तो स्वागत हे भाई मन के अनदर बकचोदी भरे वीडियो में। तो भाई रे, मैं सुने हूँ 7 करोड़ के धान ला मुसवा खा दिस। अरे लौड़ा, मोला समझ नहीं आय, मतलब 7 करोड़ के धान ला मुसवा खा दिस, तो मंडी के सुरक्षा कर्मचारी मन का भांग भोसड़ा खा के सुते रहे? मोर लौड़ा नहीं, ये 32 दांत वाले मुसवा के काम हरे भाई रे। अउ का झांट हे, हमन इमला वोट देथन, इमन बदला म हमर गांड़ म चोट देथे। नहीं, मैं सोचथंव गा, जब 26,000 क्विंटल धान ला वो मुसवा खा दिस, तो वो मुसवा होही कतना बड़? डायनासोर अतना बड़ रहे का? बैगन। लंबा लंबा हाथ, बड़े बड़े गोड़, बड़े बड़े चोचो। अउ फेर ओतना ओतना धान ला जब वो मुसवा खा दिस, त हगे बर का तरिया पार जाहे ओह? वहीच मेर होना चाहिए ना ओखर लेडी मन। साले तू। या फिर उखरो बर प्रधानमंत्री सेप्टिक योजना बनाए हव? नहीं, ओ मेर हगे तो होना चाहिए ना यार, मुसवा के लेडी मन तो होना चाहिए मंडी में। नहीं तो उहू ला बोल दहो कि मुसवा मन ह धान खतम होइस त खुद के हगे ल खा लिस।